हिते मां सभई अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं गाज़ा ते इसराइली फ़ौज जी बेशियाणी बम्बारी जारी इसराइल जे हमले सबबि जबालिया कैम्प मुकमल طور तबाहु थी वियो इसराइल जे हमले सबबि औरतुनि ऐं ॿारनि समेत सौ खां वधीक फ़लस्तीनी शहीद थी विया आहिनि शहीद फ़लस्तीनीनि जो अंगु नव हज़ार खां वधी वियो आहे अहम ख़बर मांखे ॾियूं पिया गज़ा ते इसराइली फ़ौज जी वेहशियाणी बमबारी जारी आहे इसराइल जे हमले सबबि जबालिया कैम्प मुकमल तौर ते तबाह थी वई इसराइल जे हमले सबबि औरतुनि ॿारनि समेत सौ खां फ़लस्तीनी शहीद थी विया आहिनि शहीद फ़लस्तीनीनि जो अंगु नव हज़ार खां